अरे तारा ने तंबोल सेर रे। ए मास रे मानविया, ओ मास रे मानविया, राजा अमर सेन रो हेरा, हे हरियो हर गो, राजा अमर सेन रो हेरा, हे वारी जाओ नारद जी। ए सुता रे राजा ने सपनो ए आवियो हो राजा जी, आवियो हो राजा जी। खमा दे कियो लवलंको हेवा, हरियो हर गोम। राजा देखियो लवलंको हेवा, हे वारी जाओ नारद जी। तो वरत ग्यारस वाला झेलजो हे मानवी, ओ झेलजो हे मानविया। अरे प्राकट काया न वाला पा, पे हरियो हर गोम। नाना जड़ जाडड़ा लेन वाला पा, पे हरियो हर गोमती। आप ईश्वर महादेव की जय। समरूं देवी शारद माई, वळे गणपत लागू पाई। गण गावूं आई नाथ रात, भूलां नहीं कर बताई। सांस कमावो भजन विसारो, वसन घरां रे वेदा। हर जनमे नर जन भेटिया, सात सेवद सीधा, राम नाम की खेविर ले लीधा। भगवान रे बात राखणी है। तारा तंबोल शहर री मां, राजा अमर सेन करे राज। राजा अमर सेन रे। अरे। सतवादी राजा है। राजा है। और सकवे राज हाले रियो है। हाले रियो है। एक समय री बात है। कई से तो। हाँ, राजा अमर सेन। अरे। बादल मेल में पड़ियोड़ा है। हूता था। और तो हूतो हूतो न हपनो आयो। आयो। सपना में देखियो लवलंको बाग, सोपा मरुआ कली केवड़ा ढूंढड़ियों रा झाड़। झाड़। ऐसो राजा ने एक सुंदर बगीचो देखोणो है। हाँ। राजा रो मन माखण पिंगले ज्यूं पिंगली। पिंगलियो, बाग देखियो। प्रभात री टेम है। अरे। राजा री नींद खली। खली। रानी जी ने बात कीधी। कीधी। खेरे रानी जी, राती तो मैं एक बगीचो देखियो है। देखियो। आर वरे कदई देखियो कोई। आर तो रानी जी है। अरे। ओ महाराज, सपनो पड़जो सूखे लाकड़े, सपनो जाई समंदर बेट। बेट। सपनो सासो ना होए राजवी, सपनो सुणिया खूसे पेट। पेट। आरो सपनो कदई हासो, कबू एक सपना झूठा। सपना महाराज हासा नी वे। वे। राजा अमर सेन कह रे रानी जी, अरे। ओ सपनो मने आइयो, मारो सपनो हासो वे। वे। एर तो रानी जी कहे, महाराज, काई वरे कहवे। ने कोई राजा हांभळे ने कोई राजा ने वरे री आवे। आर तो काई देव संभा। ए रानी जी भाले ने मोड़ बोलिया म्हारा राजा सा, ए ओ राजा सा। खमा होंबलो रानी सारी वात, हरियो हर गोम। राजा होंबलो रानी सारी वात, ए हरियो हर गोमती। एक तो बगीसो हरगे होणियो हो राजा सा, होणियो हो राजा सा। माँ बीजड़ो पियालो रे माँ, हरियो हर गोम। राजा बीजो पियालो रे माँ, हरियो हर गोमती। माँ वरत एकादशी रा करजियो हो मानविया, ए करजियो मानविया। अरे झड़ जा काया नवालो पारियो हर गो। भाई मारा झड़ जा डिडली नवालो पा, बेवारी जाओ नारद जी। सतगुरु भगवान की जय हो। राणी जी भाळे ने मुंडे बोलिया, हांभळो राजा सा वात। एक बगीचो हरगे होणियो, बीजो पियाळो मास। मास। ओ महाराज, तीजो आबू मेड़ते न सोता बगीचा री आप क्यों करो बात? बात। महाराज, अठे तारा तंबोल शहर रे मांय कठे बगीचा री आप बात करो? बात करो हो, रेवा दे। राजा के रे राणी, अरे। मारो हपनो जरूर हासो वई। जर तो राणी जी के, महाराज मने बगीचो एड़ो लगावी न आपरो बतावी। बतावी दियो। राजा है, दाड़म डमेला तीन सारा आया। सौबदार, कामदार, मोता मसांदी, हलवारी, हलवारी, कामदार, कामेती। सब भेळा कीधा। सब राजमाने। अर भोपाल उमराव राजा है। ठीक है। हाथ जोड़ी ने मुंडे बोलिया। बोलिया। देखो रे बेलियां, राते मने एड़ो हपनो आयो है। आयो है। अर जो एक सुंदर बगीचो देखियो है। देखियो। जो भाई ऊपर ईटे वो बगीचो लगावणो। तैयार करनो है। बेलियां, जाओ कदली वन रे माई। माई। अर जिको 18 भार वनस्पति रा बीज लावो जो बात। अर सौंपा मरुआ कली केवड़ा जम्बेरी जाए के केवड़ा है। केवड़ा। ऐ डोंडणियो रा झाड़ अमर फल लावो जो बात। बेली है, कदली वन में गया है। अर बीज झाड़ों रा लाया है। अर दरबार में बीज वावे रोप कीधो है। झाड़ मोटा हुआ, राजा नजरे भाळिया है। अर हमें अच्छो गाम रे कने एक चौक देखियो। अर कोई 40-50 बींगा जमी भेळी परी देखे। अर कोरे कोरे कोट परो कढ़ावे। अषाढ़ महीना रो मेह बूटो, इंद्र भगवान बूटा है। ये मंडकाने बाग लगावा री तैयारी। बागवान बुलाई है। आखा गाम रा ओळ भेळा परा करे, अर वंडकाने ओळ परी कढ़ाई। हमें बाग बगीचो लगाइयो है, माळी मांय बगीचो पावे। अरे धीरे ठाकर धीरे, धीरे सब कुछ होय। माळी ही से सो घड़ा रे, रितु आया फल होय। अर हमें कांई बाग मोटो भी है। अर कांई केतकी केवड़ा जम्बेरी जाए फल जांतरी है। अर ढूंढणियों रा झाड़ वो सुगंध है, सुरगों रे मांय इंद्र लोक में परी पहुंचे। अर कांई इंद्र भगवान ने खबर भी है। कोई। अर कांई देव संभा। तो वरत एकादशी रा झेलजो, परा जड़े डेडली रा पांव। ए तारा रे तंबोल से, ए मासरे मानविया, ओ मासरे मानविया, राजा अमर सेन लगायो है वारी जाओ नारद, राजा अमर लगायो है वारी जाओ नारद जी। ए सोपा रे मरुआ ने काली, केवड़ा ए मानविया, ए केवड़ा हो मानविया, मां वाविया ढूंढणियो राजा, अरे ओ हर गोम, नाना वाविया ढूंढणियो राजा, अरे ओ हर गोम। ए ममतो भूपेलो कटार, आवियो मारा राजा सा, ए आवियो हो राजा सा। अरे सोरम पुंगी सुरगारे मां, अरे। ग्यारस वाली, झेलजो हे मानवी, ओ झेलजो हे मानविया। ऐरा परा झड़े काया न वालपा, ए हरियो हर गोम। वारे झड़ जा डिडली न वालपा, वारे जाओ नारद जी। आप ईश्वर महादेव। हमें भगवान री बात राखनी। तारा तंबोल शहर रे माय अमर सिंह लगायो बाग। राजा अमर सेन है, हमें बगीचो लगायो। ऐसो सुंदर बगीचो लगायो है। सांपा, मरुआ, कली, केवड़ा, जम्बेरी, जामत्री, आर सीताफल। ढूंढणियो रा झाड़ अमर फळे। बम तो बुदेलो आवियो, सोरम पूंगी सरगो रे माय। आर वा सोरम इंद्र रे आर सुगंधी आई। इंद्र लोक रे में पहुंची है। इंद्र रे देवतो रो सुरपति है। 33 करोड़ देवतो रो राजा है। राजा है। इंद्र भगवान ने विचार कीधो रे जीतवा, वो बगीचो एड़ो मरता लोक रे माय कण लगायो? देवता ने भेळा कीधा है। कीधा। इंद्र भगवान आपरी अप्सरा है। अरे। परियों ने परी बुलाई है। बुलाई। जाओ। जाओ। आर जो नी बगीचा रा फूल हार लावो न मने पेरावो जो बात करो, वेरा मत करो। आर तो परिया है। परिया सा। कई इंद्र भगवान रे आगे हाथ जोड़े। वाह, वाह। आर वरे कई केवे। सबको केवे है। वरत ग्यारस वाला झेलजो मानविया, परा झड़े डिडली रा पान। वाह, वाह, वाह। ए पुरिया भाले ने मोय बोलिया ओ परिया सा, ए बोलिया हो परिया सा, पण हांभळो परिया न वाली वा, हरियो हर गोम दाता, हांभळो परिया न वाली वा, हरियो हर गोमती। ए पुष्प विमान मन दे दियो इंदर जी, ए दे दियो हो इंदर जी। ए जावा मतलो गोरे मां, ए वारी जाओ नारद जी। ए तो जावा मतलो गोरे मां, वारी जाओ नारद जी। वरत ग्यारस वाला, झेलजो ए मानव, ओ, झेलजो ए मानविया। अरे झड़ जाए डिडली न वालो पा, हरियो हर गोम, नाना झड़ जा काया न वालो पा, हरियो हर गोमते। सतगुरु देव की जय हो। कियो है? परियां भाले ने मुंडे बोलिया, हांभळो परियां री बात। पुष्प विमान मने देजियो, मैं जां मतलोगो मां। महाराज, आपरी सडन रो पुष्प विमान है, आप वो देरावो। इंद्र भगवान ने परियां ने पुष्प विमान बख्शीश कीधो है। रथ में बे दाड़म टो पूरी है जिको वणी बगीचा में रथ नीसो उठाइयो। सौंपा मरुआ कली केवड़ा जाए जावंत्री है। वाह। ढोंढणियों रा झाड़ सोंटते, हार परा गोते। वाह। आर लेन पासी इंद्रलोक में आवती। नहीं। इंद्र देवता ने वो हार पेराइयो है। पेराइयो। इंद्र घणा प्रसन्न हुआ है। बहुत खुश हुआ। खुशी हुआ है। बागवान माली है। वाह। विचार करे रे जीतवा, आरे फूलड़ा कुण छोंटे? लारे आवे ने राते रा कुण तोड़े? हमें रोज पुरियां आवे, अरे। मांयती फूल सूंटेन परी जाए। बागवान माली रोज घणो ही ध्यान राखे है। अरे। कई ठा कई टेम रा जाए। माली विचार कीधो रे जीतू, आ राजा ने फरियाद दियां तो ठीक वे, राजा ने ठा पड़ियो के थूं हार राखतो हो, बगीचा वगाड़ कोण करे? अरे हे। माली है। अरे। आवे राजा ने फरियाद की। फरियाद की। राजा अमरसेन के रे भाई, कोई फरियाद? कोई है? तो के रे बावसी, कोई सोर हळियो बागों रे मां फूलां सोंटेन लेन जाए। जाए। जणनो पतो लागे कोई। कोई। नीत बगीचा रे में वगाड़ वी है। अरे। राजा अमरसेन के रे जीतुआ बेलिया, अरे। आर तैयार करो, व्यो जो बात करो। अपणा बगीचा रे मांय कोण है बेमाता रो? वाह, वाह। आर जिको वगाड़ करे, फूलड़ा सोंटेन परो जाए। जाए। भोपाल उमराव दाड़म ठो तैयार हुआ है। बारिया, बारिया। आर राजा है। अरे। कई बगीचा में आवे, परो परो लगावे। लगावे। आर तो कई देव संभाल। वाह, बड़े, ये मजा ए मजले मजले रे भरिया, ए पोंबड़ा हो राजा सा, पोंबड़ा हो नरपति, माथे उमरावो रो, ए वारी जावो नारद जी, माना हाथे भोपाल रो, वारी जावो नारद जी। ए आवे रे बगीचा में ढालो, ढालियो हो राजा जी, ओ ढालियो हो राजा जी। माँ बेटा ए वागो रे माँ, हरियो हर गोम। राजा बेटा है वागो रे माँ, हरियो हर गोमते। ए वरताई कार्यदशी, झेलजो हो मानवी, ए झेलजो हो मानविया, झड़ जा काया न वाला पा, हरियो हर गोम, अरे परा झड़े डेढ़ लेन वाला पा, हरियो हर गोमते। अम्बे मात की जय हो। राजा मजले मजले भरिया पोंबड़ा, हाथी उमराव रो सा। भोपाल उमराव राजा आवे बगीचा में घेरो परो लगायो। बेटा बगीचा रे मांय। अरे। आर तो इंद्र री पुरियां है। हमें पुष्प विमान ले वटा रवाने हुई। हुई। पोता ने ठा पड़ियो के रे आज राजा है, अरे। पोरे बैठा है। अरे। आर तो पोते में ऐसी निंद्रा परी भणी है। लगी। आर बेली राजा रे माथे नींद परी पड़ी है। दाड़म ठाम बगीचा में आवे, रथ नीसो परो उतारियो। अरे सा। आर फूलड़ा परा सूंटे, हार परो गूंथे, गूंथे। लेन पुरियां जाती। तड़म ठो नींद खली, देखे के तेर बमणो वगाड़। राजा के राम राम जीतुआ, दरबार में पधारिया है। आर पूरी तारा तंबोल नगरी भेळी कीधी है। हाँ सा, बीड़ो फेरियो है। फेरियो। आर जो बीड़ो झेले, बगीचा रो सोर पकड़े जणे लाख वधाइयो दऊं। जर तो एक कालू कीर है, अरे। मुसलमान है। मुसलमान। आय वणी धाड़म ठां बीड़ो परो झेलियो। झेलियो। महाराज, एक रात रे में सोर पकड़े आपरे आगे हाजर करूं। पोते हिमाड़ा में गियो है। आर वे रिंगणियां लाई। लाई है। ओड गुरु भरे, खासो भलो मींगणी और खातर परो लेगो है। लेगो। वटे कोई धोणी घाली है। घाली है। आर my मींगणी परी नाखे। नाखी। दीवान महाराज अस्त हुआ है। अरे। अर हमें वे लेड़ियां हळगाई है। हळगाई। मेंगणियां हळगाई, वो ले अर वणो रेंगणियो रो धुआं है। वाह, वाह। पूरा बगीचा रे में फैलाव कीधो है। फैलाव कीधो। आधी रात रो समय हुओ है। अरे। अर पुरियो रो रत उतरी रियो है। उतरतो। तो वणो मेंगणियो अर वणो रेंगणियो रो धुआं है, अशुद्ध धुआं है। अरे। अर वणी धुआं वणी पुष्प विमान ने सोंत लागी है। लागी। अर वो विमान ने जो वटे अदृश्य ठहरणो है। लटकी। वटे इस रोकणो है। रोको। ना तो ऊंसो जाए रे ना नीसो उतरे, पुरिया है थ्रकवान हुई, राम राम जी तू आ मतलो गोरा कुपटी मानवी है रे, हमें आपन पासा सुरगा में जावा न मळे कोई। दीवान महाराज ऊंगा है। अर जको कालू कीर जाए राजा ने वधाई दीदी है। महाराज सोर पकड़ियो। पकड़िया। पधारो, देखणो वे तो। वे लटकी। राजा है पूरी तारा तंबोल नगरी भेळी भरी वे। वाह, वाह। अर आवे देखे। वाह, वाह। राजा अमरसेन के रे कालू भाई, ओ तो सोर नी न कोई देव कळा देखीजे। देव कळा है। राजा जोड़े पुरियो ने हाथ, हाथ जोड़े ने मुंडे बोलिया। बोलिया। ए पुरिया बायां, का कीजे थारा नाम, क्या गड़ां ती थे आवी? आविया। अर का नोमे का ठोमे कन्नी दीकरियां हो। अर तो पुरी है। अरे सा। के रे थू है कुण? तो के मैं तारा तंबोल रो राजा अमरसेन हूँ। अमरसेन हूँ। हाँ। जर तो पुरियो ने कोई री आवे। आवे। अर वरे कोई राजा अमरसेन ने कहे। वाह। अर तो कोई अपरी राम सभा। ए पुरिया भाळे ने मुंडे बोलिए हो राजा सा, बोलिए हो राजा सा। ए हांभळो पुरियो नवाली वात, ए हरियो हर गोम। ना ना हांभळो पुरियो नवाली वात, मारे जाओ नारद जी। ए के तो सुरग में परी मेलजो राजा सा, मेलजो हो राजा सा, नहीं तो माडजो हरापे बेने आ, ए मारी जाओ नारद, नहीं तो माडजो हरापे ने आ, हरियो हर गोमती। वरत इग्यारस वाला, झेलजो हे मानविया, झेलजो हे मानविया, झड़ जा डेड़ा लेन वाला पा, हरियो हर गोम, अरे कट जा कायान वाला पा, हरियो हर गोमती। अम्बे मात की जय हो। तो माटी का लुआ करे, वरे लुआ कंचन होई। होई। जोगी बीरू माँ जोगणी, जोने गंज सके ना कोई। कोई, कोई। पुरिया भाळे ने मुंडे बोली, हांभळो राजेसल वात। वात। के तो मारा विमोन सरगों में मेलजो। वाह, वाह। अर नी मोड़जो सरापे ने हाथ राजन। हाथ। के तो मारा पुष्प विमान है। अरे। पासे सुरगे मेलो। मेलो। अर नीतर मोड़ो हाथ नगरी बाळीन भस्म करा। करो हो। अर नरपति, तारा तंबोल नरपति मन में विचार कीधो, पुरिया ने हाथ जोड़िया। अरे, अरे। पुरिया। वाह, वाह। अरे अतरी मारी सता नी है। नी है। अर ने आप जो कोई मने कला बताओ। वाह, वाह। कोई योग बताओ तो मैं कर सकूं। आपरा विमान है का कीधा ऊंसा जाए अर का कीधा नी जाए। जाए। पुरिया है। अरे। कियो रे के राजन, जो कणे एकादशी रो व्रत कीधोड़ो वे, कीधो वे। आर ने वो व्रत माने अर्पण करे, करे। आर तो वण धर्मे ती मोरा रथ ऊसा सड़े। तो मोरा थाले पड़े। जर तो राजा अमर सेन है। अरे। तारा आर पूरी तारा तंबोली नगरी भेळी कीधी है। कीधी। एक एक ने पूछियो है। पूछियो। आर पण कोई नी कह रे के मैं आ एकादशी रो व्रत कीधोड़ो है। दड़म तो राजा मेलात रानीवास में पधारिया है। अरे। रानी जी कह रे, राजन आज उदास की कणो? तो कह रे, रानी जी बात यूं नी हुई है। आर बगीचो लगाइयो तो इंद्र भी प्रसन्न हता। अरे। आर आपरे बगीचा रे माथे इंद्र पण खुशी हता। हाँ। रोज परियां आवती पुष्प विमान लेन। आर जको फूलों रा हार इंद्र भगवान ने पहरावती। वाह, वाह। वो सोर पकड़वा वास्ते कालू कीर ने मेलियो हतो। अरे। आर रिंगणियो रो धूं, अशुद्ध धूं ती रथ ऊंसा रोकोणा है। अरे। आ विमान ऊंसा ठहरोणा है। वाह। जो वे हमें स्वर्गे जाता कोई। अजवत लटके ही। आर जो पुरियां कहे, के तो मोरा विमान पासा सुरगे मेलो। अरे। आर नेत्र माड़ो आज जो शराप दऊं, नुगरी बाळे ने भस्म करूं। करो हो। जो आप कदे एकादशी रो व्रत? के रे राजन, मैं तो कदे कीधो नी। हाँ, नोम आज हांभळियो है। बीजू जरूर यू विधि जाणू। अरे। आर आपरे वा दासी है। वाह, वाह। वणी ने एक दाड़ो में कोई काम में भूल आई, रिये बळती थोड़ी कूटी हती। अरे वाह। दसम रो दिन आको दाड़ो भूखी री। वाह। बारस रे दिन आको दाड़ो भूखी री। रही। हाँ, ग्यारस रे दिन बिल्कुल निराळ री, बारस रे दिन रोटी खादी हती। खादी। जो कदाच वो वणने व्रत एकादशी रो वदियो वे, धर्मराज रे सोंपड़े लिखोणो वे, वाह। तो वणने बुलावो। बुलावो। तो वणे दासी ने बुलाई। अरे। राजा अमरसेन माथे हाथ दे बैठी। थू हाल मारे हाथी बगीचा में पुरियों रा रथ ठेरोणा, विमान ठेरोणा है। वाह, वाह। आर जो थारे एकादशी रो अनजाण में एक व्रत हुओड़ो है जो सूर्य ने अर्पण करे। वाह, वाह। आर तो वणो रो है जिको ओ विमान पासो सुरगे सड़े। जर तो वणी दासी ने लोभ हुओ है। के रे जीतू आ अनजाण में उम्र में एक एकादशी रो व्रत आत्म कल्याण रे वास्ते हुओ है, ने वो ही राजा रेवा दे कोई। अर तो रे दासी है कोई राजा ने हाथ जोड़ी ने एक सनेसो कियो है। अर तो कई परी राम सभा। ए दासियां भाळे ने मुड़े बोलिए ओ राजा जी, ए बोलिए हो राजा सा। ते हांभळो दासी नवाले वात, अरे ओ अरे गोम, राजा हांभळो दासी नवाले वात, अरे ओ अरे गोम। ए मां तो साइजे तो ले जियो राजा जी, ले जियो हो राजा जी। ए ने दे आए एकादशी रा व्रत, अरे ओ हरा गोमती। अणा ने दे आए एकादशी रा व्रत, ए वारी जाओ नारद जी। व्रत एकादशी रा करजियो हो मानवी, ए झेलजो हो मानविया, जड़ जाड़ीड़ा लेन वाला पा, ए हरियो हर गोम, अरे प्राकट काया न वाला पा, वारी जाओ नारद जी। सतगुरु देव की। पण एकादशी ना व्रत मळे कोई। राजा अमरसेन बाई ने बूझवी है, पौतराई है। आ के बाई, अर आपां री आखी आ नगरी है। अरे। आ ऊभी देखे। देखे। ने थूं हाथ में तुलसी रो पानो, गंगा रो पाणी ले संकल्प करी, वे विमान सुरगे सड़ी, सड़ी। जरे हेंग एकादशी रा व्रत करी। करी। आ तो अणरो धर्म है, कोई पार है कोई? कोई धनी मणि। हाँ सा। अर तो यूं करे भोल वे बूझ वे, पोंतरा वे राजा लेन बगीचा में गया है। गया ही। हाथ रे में तुलसी रो पत्तो, गंगा जल पाणी दीदो है। अरे, अरे। पोते मन रे में व्रत छोड़ियो, संकल्प कीधो है। अरे, अरे। अर वणो पुरियो ने वो एकादशी रो धर्म अर्पण कीधो है। व्रत अर्पण करतो टेम वे है। वाह। अर तो पोता रा रथ है जो दाड़म ठावा में वटा उपड़िया है। उपड़िया है। स्वर्गा में जाय इंद्र तैयार, देवतो रो राजा इंद्र सुरपति है। अरे, अरे। अरे इंद्र ने वो हार पेरायो है। वाह, वाह। राजा इंद्र है। वाह। अर वरे कांई पुरियो ने एक सनेसो बूझे, कांई पुरियो वरे जवाब दे, अर कांई देव संभा। अरे इंद्र भाले ने मुंडे ए बोलिया म्हारे पुरिया सा, बोलिया हो पुरिया सा। अरे हांभळो इंदर वाली वात, अरे ओ हर गोम। अरे हांभळो इंदर वाली वात, अरे ओ हर गोम। हे मतलब की तीरे फुलड़ा सोटवा है पुरिया सा, ए सोटवा है पुरिया सा, हमा कटड़े लगाई है वार, अरे ओ हर गोम, अतरी कटड़े लगावी है वार, वारी जाओ नारद जी। ए सुदा धोरी रे साथ लागिए हो इंदर सा, ए लागिए मारा इंदर रा। और विमान रो काठ कासो रे मां, वारी जाओ नारद। विमान ठेरोणा कासो रे मां, हरि ओ हर गोमती। तो वरत एकादशी झेलजो मानविया, ए झेलजो ए मानविया, ए प्राकट काया नवाला पा, हरि ओ हर गोम, नाना झाड़ झाड़ेड़ा लेन वाला पा, हरि ओ हर गोमती। सतगुरु देव की जय हो। भगवान री बात राखणी है। राखणी। कठे एक कथा कीर्तन वेरी, सत्यनारायण री कथा हाले। हाले। एक भरवाड़ राईको। राईको। आ वो कथा में गियो। गियो। तो कथा में तो अनेकों प्रसाद भी है। हाँ, ठाकुर थाली री प्रसाद फिरी है। हाँ। अर भरवाड़ा ने खावा रो बहुत मजो आयो। बेस I है। चीतवा के रे घरे जाऊं तो अतरी वेळा ओपो री कथा तो करावो। करनी भाई। अब भरवाड़ देखो घरे आवे। हाँ? एक ब्राह्मण देवता बुलाइया, के रे महाराज मारे कथा करावणी है। कथा करनी है। तो महाराज हेंग हेमान री लिस्ट उतारी। उतारी। के जा भाई बाजार हूँ ओतरो ओतरो हेमान लाव। लावो। अर तो वो हेंग हेमान लावे, कथा री सामग्री भेळी कीधी है। अरे, अरे। हमें पोता रे घरे कथा सलू कीधी है। कीधी। जण टेम रा महाराज के देख रे भाई भरवाड़, मूं कहूं ज्यूं थूं करजे। करजे। तो के ठीक सा। महाराज बोलिया रे के ले हाथ में पाणी। ले हाथ में पाणी। तो वो भरवाड़े के रे ले हाथ में पाणी। महाराज तो कियो तो के भाई मूं कूं ज्यूं थूं करजे ने वो वे के ज्यूं के। के। महाराज के रे यूं काई करे? तो भरवाड़े के रे यूं काई करे? महाराज तामसी थोड़ी री परी आई, परी दीधी एक भरवाड़ रे थाप। थाप। तो भरवाड़ कोई जोरी वाळो हतो। अड़बंगी। अर दे महाराज रे थाप, महाराज मोळीटे हुआ। महाराज के रे मूरख मारे जण में हार फेर नी। कने धोती हतो, महाराज यूं रा यूं खोणिया में ओढ़ेन हुए रिया। तो एक ही दाईं भरवाड़े जाइन माथे ओढ़ेन हुए रियो। वाह, वाह। हमें महाराज ओढ़वारू ऊंसू करीन देखे, थोड़ी टेम हुई, के रे मूरख कोई ठा कोई करे रियो है। वाह, वाह। के भरवाड़ हूतो है। अरे। महाराज विचार कीधो रे के हम तो जणने पगे बोळ है, वणो रे घरे कोळ नी, दीकरा सोरा ही बळदो ने बापू कही। कही तो है। महाराज तो मुंटियो में थूकी, हाड़ी बारे कीधा है। घरे आया। वाह, वाह। ने महाराज रे वू बोलिया। अरे, अरे। के रे के आयो थे ग्या जर तो यो हुजमा ता मुंडे नूर है तो, ने हमें तो वलका लागो न वात किकण है। तो के रे आज तो कोई ठा थारे भागो रो किकण आयो। आयो। हाँ, बीजू एक मूरख मळियो गतई परो मारतो। मोड़े डूबुआ तो। अच्छा, जर तो मैं महाराज रे वू न थोड़ी री आवे। ना, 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 एड़ी रो हड़ाको सोटी आयो। अठीने भरवाड़ है जो पोते विचार कीधो रे के महाराज कोई ठा का करे रिया है, वो ओढ़वारू ऊंसू करीन देखे के महाराज ने कोई बीजा। बीजा। धोर दीसे धोंधळा, हरला दीसे हाग। हाग। लक्ष्मण होनी झोपड़ी, कठी में बोले काग। काग, काग। भरवाड़ उठेन देखे रे के जीतुआ महाराज गिया परा। वाह। अर ने कथा रू पेटी बाकी रियु, कथा तो पूरी हुई परी, बीजू कथा रू पेटी बाकी रियु परू। तो जतरे वा भरवाड़न बोली के ऊभा रो घराधणी, कथा रू पेटी तो मूं ईज then परी आवो। ओ मारो, मारो है। अर तो वा कोई धान है, सोने, पइया, टका लेन महाराज रे घरे देवा गी है। बड़े खोजो। के लेरावो सा आपरे कथा रू पेटियो। पेटियो। के वा महाराज रे वू वणन तो री आयोड़ी थी। हाँ, के अठे आप मांयला पाड़े। थोड़ा और में आओ। पोते मांयला पाड़े गी, ए ले धोकीलो न हमें फरिया है दोळे। ओळे दोळे। तो वा भरवाड़णी पादरी ऊभी। भाई पेटी दे। हाँ, जाणे के पेटी ईज देरात हुई। ये जाण तो। पड़ी है माथे जो 10-20 धोकीला लगाड़िया। हमें महाराज रे वू री वा री उतरी। क्यों बेई ना कुटाता वहां आगलो जो हम बोले थाप ढींग दिए गाळ आळ जतो वा री बड़बो, क्रोध बड़बो करे। महाराज रे वू विचार कीधो रे के अणीन में कतरी मारी है, बीजे मुंडे ही मट ने कीधो है। कीधी। हाथ रे मां धोकीलो नोकी है, वा री उतरी के। अरे सा। जरे भरवाड़न बोली के कोई सा, हम तो आपरे कथा रू पेटी वू पूरू के। हाँ, कथा रू पेटी वू पूरू के। जरे के हाँ, हमें वू, हमें जा भले। हमें जा। भरवाड़णी घरे गी, भरवाड़ बोलियो के आई गी थू जर तो थारे मुंडे नूर तू न हुजमी ती न हमें अतरो मूड उतरियो क्यों? पेटी होत। तो के रे घराधणी, थोरे नी कथा ही करती तो पेटी घणो आकरो है। आकरो है। मोटा नहीं है। इंद्र भाळे ने मुंडे बोलियो, वरे हांभळो पुरिया मारी वात। बात। अर मतलब के गिया ता फुलड़ा सूंतवा, थे कठे लगाई अतरी वार। वाह। हाँ, अतरी टेम कठे लगाई। वाह। पुरिया भाळे ने मोड़े बोली, इंद्र सा हांभळो थे पुरिया री वात। बात। अशुद्ध धूरी सोत लागी। लागी। मोरा विमान रोकोणा, ठेरोणा आकाशो रे मास। माई। मोरा विमान परा ठेरोणा। एक सौकरी दासी एकादशी रा व्रत मने अर्पण कीधु जरे मैं सड़िया, बीजू तो मतलब को मैं सरे होतो। जर तो इंद्र भगवान ने थोड़ी रीस आई, देखणा मजा कोई दाड़ो काम पड़ी। अरे! के रे मारा विमान इंद्र मार, इंद्र रो विमान आकाश में रोकियो। वाह, वाह। देखणा मजा। अरे! अरे मैं वंडकाणे वो दासी व्रत अर्पण कीधु है। वाह, वाह। पुरियो रो रथ ऊंसो सड़ियो है। सड़ियो है। अर मन के वो व्रत देखियो रे के ओहो, अणी व्रत रे में अतरो धर्म है। गुण है। हमें सबने हरख धायो है। धायो। अरे अठीने राजा अमरसेन है। वाह, वाह। कई बाजार में वेता तका हेंगो ने केता जाए। वाह, वाह। अर तो कई आपरी देव संभाळ। जी। ए राजा रे भाळे ने मोड़े बोलिया हो मानविया, बोलिया हो मानविया, खमा हांभळो राजा नवाल। मारे हांभळो राजा वाले, ए वारी जाओ नारद जी। पिंगाराम सोलंकी के संगीत निर्देशन में पेश है एकादशी की कथा, जिसके गायक जोग सिंह देवड़ा बिठट, साथ दे रहे हैं बाबाजी घांची, मंगलाराम लोहार। ए वरत अगियारस वाला झेलजो मानविया, झेलजो हो मानविया। आया नवाला पा, हरियो हर गोम, नाना झाड़ रा डेड़ा ले नवाला पा, ए हरियो हर गोम। कथा प्रस्तुतकर्ता आपेश्वर म्यूजिक सेंटर, बस स्टैंड रामसीन। धन्यवाद। अम्बे मात की जय हो। राजा भाळे ने मोड़े बोलिया, हांभळो मानविया राजा री बात। बात। ऐ वरत ग्यारस वाणा झेलजो परा कटे काया रा पाप। मन के घर घर में एकादशी रा व्रत सलू कीधा। आकी तारा तंबोली नगरी है। एकादशी रा व्रत मन सलू कीधा है। लागे है। घर घर में साधु संत भजन भाव वेणा मोड़िया है। सारू हुआ। धर्म री पाज बांधी है। बांधी सा। ई वेता वेता घणा थोड़ा दिन हुआ है। हाँ सा। हमें इंद्र भगवान रो विमान डोलणो माड़ियो है। माड़ियो। इंद्र भगवान विचार कीधो रे जीतवा मरत्या लोग रे माय एड़ो कुण सत तोले। तोले। आज स्वर्ग भवन में मारो सिंहासन डोले। डोले, डोले। जाओ ने फरिश्ता करो उपदेश, नवखंड पृथ्वी आवो देख। देख। सती जागो जरो सत हरावो। हरावो। एड़ो कौन सती है? अर कणी सत तोली जिनो सत हरावीन वड़ी वेगा। यार जर तो पोता रे एक पद्मा नामी अप्सरा है, वा के रे महाराज मने एक जो वरदान दियो, अर के जो मैं जो धारो जन्नो रूप ले सकूं, सोटी जन्नी मोटी वे सकूं, मोटी जन्नी सोटी वे सकूं। अर तो मूं जाऊं, अन सती रो सत हरावे, घड़ी रे सोते भागे आप रे आवे, आगे आवे न हाजर परी। अर तो इंद्र भगवान है, पोते सता दीदी है, एड़ो वरदान दीदो है। अरे अप्सरा है, काई वंडा काणे सुरगोती नीसी परी आवे, काई हूर रो वेश करे, अर काई हूर वणे, काई बगीचा में आवे, लमलंको बाग परो उजाड़े, काई देव संभा। व्रत एकादशी रा झेलजो, परा कटे काया रा पाप। ए इंद्रपुरी से नीसे उतरे मारा परिया सा, ओ उतरे हो परिया सा। खमा विया मतलो गोरे मां, ए हरियो हर गो, नाना विया मतलो गोरे मां, वारी जाओ नारद जी। ए शिशर माथे रे हाथ फेरियो हो अप्सरा, ए फेरियो परिया सा, आ कीनो हूरे नवालो रो, हरियो हर गो, नाना कीधो हूरे नवालो रो, हरियो हर गोमती। ए मजले मजले रे भरिया, पामड़ा ओ परिया सा, हो पामड़ा हो परिया सा। सा, भागिया हो परियां सा, भागिया ढूंढणियों रा झाड़, हरियो हरखो। नाना भागिया ढूंढणियों रा झाड़, वारी जाओ नारद जी। व्रत एकादशी झेलजो मानविया, झेलजो हो मानविया। अरे परा झड़े डिडलीन वाला पात, हरियो हरखो। नाना झड़ जा काया न वाला पात, हरियो हरखो मती। अम्बे मात की जय हो। सुरगा भवन ती नीसी उतरे परियां सा, अर आया मतलोक माय। माय। इंद्रपुरी ती नीसा उतरे अर आया मतलोक माय। माय सा माय। आवी मतलोक सिरे माथे हाथ फेरियो, वरे कीनो हूर रो रूप। रूप। दाड़ मठो हूर पर बण्यो। आवता राजा रा वागरे में ऊभा। सौंपा मरुआ कली केवड़ा जाय जावंत्री ढूंढणियों रा झाड़ अमर फळे। अर वंडे कने भागवा मांडिया। मांडिया, बगाड़ा कीधो। 9 लाख रो बाग बगीचो है। राजा रो बगीचो उजाड़ कीधो है। माली घाले माथा में धूड़, कूकियो करलाटी पर मांडियो। आयो बरज दरबार माय, आवे राजा ने फरियाद परी कीधी। कही दी। ओ राजा, एड़ो कई जानवर आयो बाजारों मां अर बागों रे माय। अरे। परो भेळियो लवलंग को बाग। राजा है। दाड़म ठाव भोपाल उमरा विराजमान है। अर हुकम कीधो है। कीधो। बेलिया। हाँ। अर हलकारो फेरो गाम रे माय जो बात। अरे। आला बगीचा रे माय। हाँ। राजा मुंडा ती न्याव कीधो, जन्ने दाई वेन हुरियो जाई। हाँ। अर जन्नी जागीरी खेतर जोड़ियो जपत परो। गाम रे माय रेवा दऊं कोई। दाड़म टाइम पूरी वार ताला तमोल नगरी भेळी परी वे। अर बार सारण वार भोपाल उमरा साध हामी कोई बाकी रिया कोई। हाँ, दाड़म ठा में हम्बे अर बगीचा रे माय आई है। वा तो अप्सरा है, वणने ठा के रे राजा मुंडा ती एड़ो न्याव कीधो, बीजा ने दुख देवा रो अपने काम है कोई। राजा रे स्थायी विन जाणो। कई बगीचा रे माय आवी। अर कई बगीचा रे कोरे कोरे घेरो परो घाले। अर कई राजा हमी खुद हुरे ने घाव करवा जाए। अर वरे कई बात बणे तो कई देव संभाळ। ए आवे रे बगीचे घेरो, ए घालियो हो राजा सा, ओ घालियो हो राजा सा। हमा हुरियो बगीचा रे मां, हरियो हरखो, नाना हुरियो बगीचा रे मां, हरियो हरखो मती। ए चरण हो रे निधान। अरे ओ हर गोम नाना करण हो रे निधान। अरे ओ हर गोमती। ए वरत ग्यारस वाला झेलजो हो मन, ओ झेलजो हो मन, प्रकट काया रा ए पान। हरि ओ हर गो नाना झड़ झाड़ीड़ा लेन वाला पान, थे वारी जाओ नारद जी। कृष्ण भगवान की जय हो। मजले मजले भरिया पोंबड़ा, राजा आया वागो रे माय। आवे बगीसा में घेरो घालियो, हुरियो वागो रे माय। आई बेली वागी, झाड़ी झाड़ी आदमी प्रभु है। हुरे। अरे में दाड़म ठो राजा रे धगीस निकलियो। निकलियो। आई ढाल तलवार बरछी भाला मार खांडा है। 16 शस्त्र राजा संभाई आए। राजा नोके बंदूकी हाथ, हुरियो आवे भाला रे धाय। राजा नोके भाला ने हाथ, हुरियो आवे खोंडा रे धाय। हो रे, अवसरा वरदान इंद्र कने लेन आयोड़ी हती। दाड़म ठो मन में विचार कीधो, राम राम जीतू आयो। अपणे रेत ने दुख दीधा हूँ कामी नी आवे। पार 10-20 कदम पासो पर जाए। अर शरीर ऊपर वो गारो है तो जो परो माथ धोण देन गेरे परो। कड़ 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 दांत परा बजाड़े। वटाऊं फेट मारी है। अर वे घोड़ा रे पगो रे वश में न जो जाए रे वो जाए। राजा भाळे ने मुंडे बोलिया, बेलिया, भाई हेंग आप आप रे घरे जाओ, मारा मुंडा न्याय कीधो हतो। आणी हुर रे पूठे मैं ईस। अर ओ शिकार मुईस। अरे कल भी तो कमाणा कमातो भलो, वाणियो भलो व्यापार, भिखारी भमता भला, राजा भला शिकार। हमें राजा है। हुर रे लारे ओ जाए, ओ जाए, दाता, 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 10-20 कोस रे माथे पर पहुंच गया। 10-20 कोस गया है। अर हुरे विचार कीधो कन्या है। दाड़म ठो 16 वर्ष री कन्या, बारी असवार, हाम का मरगा लोसणी बणी ऊभी। देवाण महाराज अस्त हुआ है। राजा है, के रे लंबी, के रे पतली, के मिले हिमालय हाड़ गालियां न के हर पूजिया। पूजिया। राजा रो मन डिगियो है। बाई, अटे वन रे माय कन्नी दीकरी, का नाम, का ठाम, केयू गाम है? के रे राजन, मैं इंद्र री रंभा हूँ। रंभा। हाँ, अप्सरा हूँ। अप्सरा। तो अटे के मारा पति ने होजू कोई मारने वर मलतो कोई। कौन बाबा मारू हूँ। आ राजा अमर सेन के है अप्सरा। अरे। आ रो मूं थारो पति। मने वर। वर। हाल तारा तमोल नगरी लेन जाऊं। जाऊं। तमोल नरपति यार थने राज राणी बणाऊं। बणाऊं। आर तारा तमोल री महाराणी बणा दूं। अरे, अरे। तो के रे राजन मने वसन दिए। आर 6 महीना मूं थारी परीक्षा लूं। ले। जो मारा केणा में हाले, वसन नी लोपे तो छठे महीने थाने वरू। वरू। है तो राजा है। वन ठिकाणे वसन दे। आर ने लेन घरे आई। आया। रात रे समय मेला शुरू हुआ। अरे। आई में वा अप्सरा के, के राजन अटे बैठ जाओ, मेलो ती निसा जावा दो कोई। कहे। रात दिन राजा मेलात में रही। रे। खाई पी मजा करे। मजा करे। हाँ, राणी आखी रात पग दमणी करावे। करावे। राजा है, हमें वसन परो लोपे जर तो वा अप्सरा जाती रही है। जाती रही। घणा थोड़ा दिन वर्तमान हुआ है। अरे। आर में आपरो प्रधान है, वाह। अणी विचार कीधो। आखी तारा तंबोली नगरी भेळी कीधी है, वाह। के रे राजा हुर रे लारी गया था। एड़ो कोई के तो जानवर मळियो। वाह। राजा ने मारिया, खाड़े खरवे पड़िया, कारण कांई हुओ? आया कोई नहीं। हैंग रेत हाथ जोड़ी ने कियो रे प्रधान राजा रे जगीस विये। आपरा हुकम में मैं हैंग रेत रही हूँ, राजपाट आप ही संभालो। अर तो हमें वो प्रधान बापू राज संभावे रिया है। ठीक है। अर अठीने हमें घणा थोड़ा दिन वर्तमान हुआ है। ठीक। एक समय हमें वा अप्सरा अर राजा आर पार रे होगटे रमे रिया है। अर कांई पेलोड़ा दाव नाखे है, अर कांई अप्सरा जीते न राजा परा हारे, अर कांई देव संभा। ए राणी रे जीता ने राजा, ए हारिया हो राजा सा, हो हारिया हो राजा सा, ए रमिया पेलोड़ो है दाव, अरियो हरा गोम, नाना रमिया पेलोड़ो है दाव, अरियो हरा गोम। ए पुरिया जीती ने राजा, हारिया हो राजा, ए हारिया हो राजा सा, खमा रमिया बीजोड़े है दाव, हरियो हरा गोम, नाना रमिया बीजोड़ो है दाव, वारी जाओ नारद जी। ओ वरत ग्यारस वाला, झेलजो हो मानविया, झेलजो हो मानविया, अरे जड़ जाए काया न वाला पाप, हरियो हर गोम, नाना परा झड़े डेड़ा लेन वाला पाप, वारी जाओ नारद जी। कृष्ण भगवान। जय हो। अर पहलो दाव नोकियो है, अरे। राणी सा जीता, राजा हारिया। हारिया। बीजो दाव, तीजो, सातो दाव, राजा हारे, राणी री जीत वे। जीत वे। राजा ने री आई है। आई। जीती घोड़ी मारनी मोड़ी है। मारी। राणी के राजा जीती घोड़ी मत मार, वरे जीती घोड़ी मारिया ती वेदां उपसे। वेद उपरे है। यूं वे राणी राजा आपस में थोड़ा बोलणा मोड़िया है। जतरे में दासी कोना कोनी हांभळी। हाँ, के रे राजा तो होना मेलात में। दाड़म तो प्रधान जी ने बात कीधी। अर जायन राजा ने कियो रे महाराज, निशा पधारो, 6 महीना हुआ रे, दुख पामे री है। आप अठे इस मोहित हुआ हो। अर अप्सरा की रे राजन, मारे हुकम में रेवो तो निशा जाणो कोई नहीं। राजा है री आई है। नाना दे तो निशा आया है। आया। आम पोते तो वा सत लेवा सायोड़ी हती। अरे। दाड़म टाउं भरी सवारे में आवे, तमाशा राजा रे बेस्यार परा दीधा। दीधा। प्रधान जी हाथ पकड़ियो, महाराज आ कौन है? अरे। तो कह रे, अने राजन ने पूछो। राजा कह रे, आ अप्सरा है। अच्छा। मूं अणे ने वसन देन आयो। अरे। हमें अप्सरा है। अरे। खुशी हुई है राजन। हालो पधारो, वाह, वाह। हमें अठे मूं थाने नी वरूं। अरे। हालो वठे इंद्रलोक रे मांय वठे वरूं। वरूं। आपने लेन जाऊं। जाऊं। तो राजा कह रे के मैं एकलो नी आवूं, मारो शहर हाले तो हालूं। हालो। अर तो पूरो शहर एकादशी रा व्रत रा धर्म थी। वाह। वे बांध रे मांय बैठा है। अरे। वंडा काणे वणे धर्म थी पार उतरिया है। उतरिया है। ये रोई शहर ले राजा स्वर्ग गया है। गया है। एकादशी री बात याद हती जेड़ी सुणाई।